सीताराम, जय जोहार संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर पुराना व्लॉग में। थोड़ा से लेट हो गए हे, थोड़ा से बहुत लेट हो गए, पुराना व्लॉग डालत हूँ मैं और उम्मीद करत हूँ कि आप मन ला पसंद आही। तो संगवारी हो, पहली बार मैं टिकट करवाए हूँ, 30 रुपये, 20 रुपये मोर लगिस हे और 10 रुपये चिंटू के। चिंटू, चिंटू, कैसा लग रहा है? अच्छा, कुछ खाएगा? स्वीट वाला सोडा। चले अब अंदर चले। चलो। चले अंदर। चलो, चल मेरी बिटिया, चलो। चलो, हाँ ठीक है, चलो अब। तो संगवारी हो, मैं और चिंटू बस आए। मौसम अच्छा रहिस हे, घर में रह के थोड़ा से अजीब लगत रहिस। ऐसे मौसम होथे ना तो फिर बाहर ही निकले ही मन लगथे, तो फिर पूरा फैमिली साथ में रहिथे तो अच्छा लगथे मोला अइसना मौसम में। और अकेले बिल्कुल अच्छा नहीं लगे। तो मैं आ चुके हूँ, अभी टाइम का हो हे 3:28। और आए नहीं हो अभी। और जीतू मोर से पूछत हे कि तै कतका टाइम आबे अइसे करके। घूम लेबो ओखर बाद फिर जाबो, है ना। थैला वैला नहीं रखे हूँ, बस एक बॉटल हाथ में रखे हूँ जो कि पानी पिए के काम आ ही जाथे। एक जगह बैठबो सबसे पहले और पानी पीबो। और बेटा कुछ खाने के लिए तो नहीं लेके आए ना, ये बिस्किट बस लिए हैं और खाना स्टार्ट कर दिए हैं। पॉपकॉर्न वगैरह देखत हन ती बर मिलही। एती तो शायद है, ए मेर कैंटीन है ना, यहाँ पास से मिलही। तो ज़्यादा दूर तक मैं अकेले ला लेके नहीं जाऊँ, बस यही आसपास में रहेंगे, ठीक है। स्लाइडर में चले, एलिफेंट वाला। एनिमल देखेंगे, कौन कौन सा एनिमल है यहाँ, आपको पता है ना। चिंटू की तीसरा बारी है। बचपन में आया था। बड़ा होकर आया था, फिर और बड़ा होने के बाद आया है। तो ठीक है, बड़ा हो गया आया था, फिर और बड़ा हो गया आया हूँ। तो एती बर हमन अंदर आ चुके हैं। नहीं देख सकते हो, चिंटू हा कचरा डस्टबिन में डाले ल गे रिहिस हे, वो देखो वहाँ पर से। तो और बिस्किट खात हे। दिखा बिट्टू अपना बिस्किट। नहीं चलत रे, मेर के झरना बंद हो गई। चलो खा लो, उसके बाद फिर तो कौन से झूले में झूलोगे? बिट्टू, बता ना। चलो, इधर से आते हैं। एती बर फूल है तो बहुत सुंदर दिखत एती है। देखो, बचपन में आन त इतना खुशी होय यहाँ। झूला, चलो झूला देखथन, मैं झूला झूलूँ आज, झूला झूलेंगे। अरे रील्स बना लो का है मेरा एक आपको। ये देखो कितना सुंदर दिखत है ना। ये बिट्टू पकड़ तो इसको, रील्स बनाएंगे। मिलथन फिर आप मन से बाद में। तो संगवारी हो, ए हरे पुराना वीडियो, जो कि एक दिन के वीडियो भी नो है ना, पुराना वीडियो के साथ साथ कई दिन के वीडियो हरे। तो मैं हा सोचत रहूँ कि कंटिन्यू कर लूँ, ओकर बाद फिर वीडियो शेयर करहूँ आप मन के साथ में से करके, लेकिन मैं कंटिन्यू नहीं कर पाए हूँ, ओकर वजह से फिर थोड़ा थोड़ा ही रखे रहिस हे, तो मैं सबला एक साथ आप मन तक पहुँचात हूँ। तो अभी हमन होटल में हन, अभी टाइम हो गए हे वही 7-8, मतलब 8 या 9 के करीब होत हे। तो हमन हा होटल से समोसा और कुछ कुछ लिए हन। भैया यहाँ जात हूँ मैं हा भैया से मिले बर, तो ओकर बाद फिर कंटिन्यू नहीं हो पाइस हे। पहली तो कानन के देखे हो आप मन, ओकर बाद फिर होटल में देखे हो, है ना। तो ये दोनों अलग अलग दिन के वीडियो रहिस हे और वो भी थोड़ा थोड़ा। ओकर बाद फिर अगला दिन आगे, जो कि अभी सुबह के ही टाइम है और मैं हा अभी रेडी हो गए हूँ नहा वहा के। और चिंटू ये देखो, एहू ल रेडी कर दिए हूँ, लेकिन ये हा फ्रिज में घुस के का का करत रहिथे देख सकथो, चढ़ जाथे फ्रिज में ही। ओकर बाद फिर ओकर बदमाशी चलतेच रहिस हे। एती बर मैं हा सब्जी के तैयारी भी करत हूँ, करेला तलत हूँ। और जीतू गे हे नहाए बर अभी, काबर कि मोर रेडी होत तक ओहर नहा के आही, फिर ओला भी ऑफिस जाना है ना। ओकर से पहली ओह मोला ट्रेन स्टेशन लेके जाही, ट्रेन बैठारे, काबर कि मैं जात हूँ कोरबा। और तो नानू के चैनल में ये वाले वीडियो आ चुके हैं, जब मैं कोरबा गे रहेंव, तो ओमा के कमेंट भी कुछ कुछ ऐसे रहिस ना, जेला मैं पढ़ चुके हूँ, है ना। तो सबसे पहली तो मैं ये बता देता हूँ कि मैं हा कुछ भी करे ल नहीं जात हूँ, मैं सिर्फ अपन पुतरू से मिले ल जात हूँ, जो कि पहली बार अपन मामा गाँव गे हे, है ना, इतना दिन बर, एक आध हफ्ता बर भी नहीं, मोर ख्याल से वो 15 या फिर महीना दिन के बात होके गे रिहिस हे कि इतना दिन तक रही ऐसे करके। लेकिन ओखर मोला बहुत याद आए लगिस, जरहा गाँव में रहे तो ओखर से मैं जाके मिल लेत रहे हूँ। और अभी तो ओह पहली बार ही गे हे घर से कहीं। अब हालांकि कोई दूसर जगह नहीं गे हे, ओहू ओखर घर हे, लेकिन भाई लइका बर तो लगथेच, तो मोला लगिस हे कि मोला जाना चाहिए, मिलना चाहिए। तो मैं बिना सोचे समझे निकल पड़े हूँ जाए बर। और एती बर हमन ट्रेन बैठ चुके हन और मैं कुछ खाए नहीं हूँ, तो एती बर रोटी वगैरह लेत हे मोर खाए बर। तो देखत हन रास्ता में अगर भूख लग जाए तो ऐसे करके। बच्चा के साथ में तो कुछ ना कुछ खाए के रखना ही चाहिए। कभी भी कुछ भी भूख प्यास लग सकत हे, है ना, तो ओकर वजह से जीतू ल मैं बोलत हूँ, "चल ना तहूँ, चल ना तहूँ," ऐसे करके, लेकिन ओला छुट्टी नहीं मिलत हे, तो ओहर बोलत हे कि "नहीं, तुमन जाओ," ऐसे करके। तो ऐसे ट्रेन में अकेले सफ़र, मतलब कभी भी कहीं अकेले आए गए नहीं हो ना, तो थोड़ा सा लगथे, लेकिन आदत भी बनाए। तो संगवारी हो, अभी ट्रेन छूट चुके हे। जीतू जी ल बोले हों चल साथ में कहिके, अच्छा नहीं जाए के शौक तो करे हों, लेकिन ना एकदम ना अजीब लगत मोला। अकेले जाना मोला बिल्कुल पसंद नहीं है। हाँ बेटू, का हुआ? ट्रेन छूट गया है। चिंटू आलू पराठा लेके बैठा है। वो पॉपकॉर्न दे दो। नहीं, नहीं। वैसे भी मुझे पॉपकॉर्न पसंद है। चलो, मिलथन आप मन से बाद में। तो अभी हमन चांपा पहुंच चुके हैं। ऐसे कर तो बेटू, पानी तो रखने दे। हम चांपा पहुंच चुके हैं। बिलासपुर से पूरा बैठे बैठे, हाय, हालत खराब हो गई। चिटल्लू पूरा खाली हो गया, सब चांपा में उतर गए। देखो चांपा का स्टेशन, थोड़ा सा टहलना चाहिए। ये कोरबा में रुकही, तो अब बाकी जो कुछ भी बचे खुचे सब कोरबा के। यही मेर बैठा का, ये मेर हवा आथे, ये मेर अच्छा लगा है। तो मैं फ़ोन कर दिए हूँ नानू मन ला, तो संदीप उठा रहिस हे फ़ोन, तो बोलिस हे कि पहुँचबे त लगाबे अइसे करके। तो पहुँचहूँ तो फिर संदीप आही मोला लेगे बर, है ना। और जाके मिलाहूँ फिर आप मन ला पुतरू से। पुतरू से मिले बर जात हूँ मैं संगवारी। हम छोटा बाबू से मिलने जा रहे हैं ना बेटू। क्या हो जाता है बार बार, आप अपना मुंह क्यों फुला लेते हो? क्या मोबाइल में? कैसे लग रहे हैं आप ये बताओ। ये दूसरा बार है जब मैं अकेले सफ़र करत हूँ ट्रेन में, कभी मौका ही नहीं लगत रहिस हे। लाइफ में कोई सा भी सिचुएशन कभी भी आ सकता है, सबके लिए रेडी रहना चाहिए। मम्मी, no, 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 please.